स्वागत है थोड़ा लाइफ विद सिमरजीत बुटर चैनल ते करते हैं अज की नवी वीडियो की शुरुआत। घरे कवाड़ जा पिया सीगा ते वो बेच के आने ट्राली च लद्या पिया है ते एक ट्रैक्टर दे नवा बंपर लवा के लिया। चलो कवाड़ बेच के तो 2-3 पुराने बंपर पे वो बेच देने ते होर बंपर लवाने। वो छोटे बाले एक उन्हों का वजन है नहीं सीगा ते इस करके हुण होर बंपर लवा के लियाने ते हुण तुहानूं उत्थे पहुँच के दिखाउने। जी लाता ट्रैक्टर का बंपर हम बस कुआड़िए ने हिसाब करके तो सारा कुआड़ आप बेचता तो हम चलते हैं नवा बंपर लवाउण ते दिखाने तुहानूं। खिच दे लो जी आ गए दुकान ते लिया बंपर कढ़ के दिखाने सर तुहानूं। देखो जी बंपर जी लवा लिया बंपर। अज मैं दूजे दिन वीडियो बनाने लग्या, रात नूं हनेरा वाला हो गया सीगा। चेक करो फिटिंग लिफाफे लफूफे जे लगे सी लाते। लो जी देखो फिटिंग चाली 45 किलो वजन हैगा इहदा। जी अज की मेरी वीडियो इत्थों तक ही सीगी ते वीडियो मैं दूजे दिन बनाउण लग्या। हुण रात हनेरा वाला हो गया सी, ट्रैक्टर दे बंपर लवा लिआंदा सी, बागे पुराने लवाया ते 40-45 किलो का बंपर आ ते आपां नूं 4000 च पिया। ते होर जे वधिया वीडियो लगी तां लाइक कमेंट शेयर जरूर करियो ते होर नवीं वीडियो देखण लई चैनल नूं सबसक्राइब जरूर करियो। ते मैं हुण चलिया चाचे अली नूं, उन्हें आउणा सीगा, वो कहंदा अद्धी वाट इधर नूं आ ते हुण मैं चलिया ते अज दी वीडियो इत्थे ही खत्म करदे आं। धन्नवाद। जे वीडियो वधिया लगी तो लाइक कमेंट शेयर जरूर करियो। धन्नवाद।